मारे तमाम गोर बंजारा भाई भेनेन कळजेर गाठेकंती भाऊसाहेब नायकेरो जय सेवालाल। तो भाईयो, आज व्हिडिओर मुद्दा छ गोर संस्कृती, बोली भाषा, विज्ञान, अंधश्रद्धा अन विश्वास। युग बदले संसार में, पांचों तत्व समान, ना बदली धरती और ना बदला आसमान, और ना देव धर्म ना मजहब, यह प्रकृति का है ज्ञान। जना चारी खाणी जीव पैदा वच, ओमाई आडाई भेदाभेदीरो मानव तयार वच। एक नर, एक मादी आणि तिसरो हिजडा जे आदो। अश्मयुगेमाई जना अन्न धन काई न र, न कुणसी धातु जसो लोखंड, सोनो, तांबो, पित्तळ, अष्टधातु असे कशेरो शोध कोनी लागो। ओ टमेन कंदमूळ खायरो, पशु, पक्षी, जलचर असे मारन शिकार करन खायरो ई मानवेरो आहार। अन ओरेमाई लाभगो पाकोसो कद्दू, जेन आपण कलिंगड किंवा कोळा काचा। हानू करतू करतू गावडी ढोर पाळेरो, उनुरे कनेती दूध, दही असो खायेन मळे लागो। जे जे वस्तुती किंवा चीजेती हमारो परिवर्तन हुयो, वोन हम गोरमाटी आज पण मानदाचा। जसो चलकोडा, चलकोडी, गावडी, बळद, उंट, हाती, ये हमार जीवनेर साथी। ये पर्या तीजेमा एक सागतर बोलोच, बाप बडो क दादा बडो, पोतो घणो सरदार। एकी रातेम तिन्ही जन्मे, करलो काईच विचार। जर केनी उत्तर आतो होणू तो कमेंटेम कळावजो। गोर गण समाज ये जितराबेन पोसे सारू धरती आसमानेरो गुणगान करस। निसर्ग पूजक समाज धरती आसमानेरे समागमे सारू कतो पाणी पडणो करन बळी देवाळो साती देवीर पूजा करेवाळो गोर समाज। ई प्रकृती चार रूपेम आपणो उद्धार करती आरीच। एक, याडी वेताणी, दोन, भेन वेताणी, तीन, पत्नी वेताणी आणि चार, बेटी वेताणी। ई रीतिरिवाज पेनाती चालू छ। अब परिवर्तनवादी जमानो छ, लोकसंख्यार भरमार छ, हमारो समाज स्वतंत्र छ, रूढी परंपरान जीवते रखाड़ेवाळो समाज छ। पिसा विय तो तेवार मनानू देवी दोष करेवाळो छेनी। हमार देव याडी बाप छ। प्रकृतीर पूजक हम गोरमाटी छा। संविधानेर निर्माता गोर छ। शिक्षण ई काळेर गरज छ। ई वात हमारो देमा गुरु जे टेमेन हमार तांडा वसेते कोनी, ओ टेमेन केलागो तो, शिकच शिकावच, शिके राज घडावच। मारो तो अतराच केणू छ, संघर्ष करो, संस्कृती बचाव अन गोर बोली भाषान संविधानेरे आठवे सूचीम लाव। चार दिन की चांदनी, वही अंधेरी रात, मत करो भियाव। ये लेखेरो लेखक हरपणीकार मोहन भिखू पवार, विसळावत, मुक्काम पोस्ट सिगोडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड। तमेन व्हिडिओ कसेक वाटो नक्की कळावजो। चॅनले पर नवीन हणू तो चॅनलेन सबस्क्राईब करलो। जय सेवालाल।